यहू का जिंदगी हे, यहाँ ठंड में हम कपड़ा धोवत हन अउ डौकी ह ठंड लगत कहिके मार सुते पड़े हे। कचरा दीदी, कहाँ हस वो? हाबस वो दीदी? अहीं, कोन आहे यार? कोन हस वो? आत हूँ। अई, बसंती, आ बहिनी आ। अई, कइसे आ हस बहिनी, बता। ले बता, का होगे तेमे? कुछु नहीं दीदी, हमर काका ससुर बीत गे ना, त नहावन हे, आबे। मैं ह नइ जा सकों बहिनी। ले बहिनी, तुमन निपटहू, महूँ आतेंव, फेर का करों, मोला अब्बड़ बुखार हे, सर्दी खांसी हे। ले तुमन निपटाव बहिनी, कइसनो करके वो। ले आबे दीदी, अउ नेवता दे बर हे, मैं जात हूँ। ले हव। या का ठंड हे साले। कोन आ रिहिस वो? अरे वो बसंती दीदी त आय रिहिस जी, कका ससुर ह खतम होगे, त नहावन के नेवता दे बर आय रिहिस हे। नइ जांव केहेंव, बड़ जाड़ लगत हे, कहाँ जहूँ मैं ह? त कार मना करेस? पारा मोहल्ला में कुछ होथे त जाना चाहिए ना। अच्छा, जाना चाहिए ना कहत हस, मोर मरना खोजत हस। ए तरिया म जाके नहाय अउ ठंडा के मारे मर जाय कहत हस, है नी? लोखन ले बाहिर तो ही जाड़ लगत हे, मार मार कपकपासी सुते हस। अच्छा, मोला त कहत हस, अब खुद ल त बता, आज 10-15 दिन होगे, जाड़ लगत हे, जाड़ लगत हे कहिके नहाय नइ हस तें हा। बिना नहाय भात बासी बुझत हस त बड़ बात करत हस। यहू ना, एकर से तो लगना मूर्खता हे। हे भगवान, काहेन के ठंडी हे, नहवइया मन कइसे नहात होही? ए साल कतका ठंडा पड़त हे। ए ददा रे, मुहूँ ल धोबे, मंजन घसबे, त दांत ह कनकन कनकन करत हे। काले रोगहा बहिर डहन जाबे, त पानी छुए नइ भाय। तुमन का समझत हो? हाँ, धोए ल घलोक नइ भाय। हे भगवान, आय। अई हाँ काकी, आहूँ, आहूँ, काबर नइ आहूँ दई? छट्ठी में कब हे वो? हाँ, इतवार के। आहूँ वो, आहूँ। बोदरा आवत तइसे लगथे। ये देखही तहन मोला हाँसही रे। ए बोदरा त मोर मजाक उड़ा डारही जड़जुड़हिन कहिके। आहूँ वो, आहूँ। ले, रखत हों त। अई बोदरा दीदी, कहाँ जात हस ओ? ए दे, कचरा घर तो जावत हों, घरो में तो असकट लागथे हो। सही त आय, असकट लागथे। अउ सब बने बने हो? सब बने बने हो। हाँ, त आज लइका मन स्कूल नइ गे त? छुट्टी लग गे स्कूल के। हाँ, पानी बरसात के सेती ताय, शीतकालीन छुट्टी लागे होही ना? हाँ, हाँ, ले, ले, ले जावत हों त। हाँ। ले, जात हों। कचरा, ए कचरा, अई कहाँ हस या? अई आ बहिनी, आया। कते डहन हस या? ए दे कुआं डहन तो हावों। अई, ले त, आवत हों। अई, नहा डरेस या? ए बहिनी, अभीच नहा के निकले हों या। कतको ठंडा रहय बहिनी, कइसे त मोर गरम पानी में नहाएच ल नइ भाय या। मैं ठंडा पानी में ताजाच में नहात हों। बने कहत हस या, ठंडा पानी में नहाबे ना, तेकर बातेच अलग हे। अई गरम पानी में का नहाबे या? ले, बइठ बहिनी, आवत हों कपड़ा सुखा के। हाँ। हाव, हाव, हाव। का करबे, अतिक जाड़ में नहाए नइ भाय, फेर परोसी मन ला देखाए बर सुक्खा कपड़ा ला गिल्ला करके पानी बहिरी में सुखोए लगथे। पानी छुए ल नइ भाथे, यहू ला अभी मरना चाहिए ला। ओए, कतका ठंडा लगत हे। बइठ बहिनी, बइठ या, आईना कंघी ल धर के आत हों। नहा हों ना, मुड़ी ल कोर लेत हों। घरो में त असकट लागथे। हव या, अब्बड़ असकट लगथे बहिनी, का करबे? अउ बता, का हालचाल? का हालचाल ल बताबे? घर म रहिबे त असकट लागथे, अउ तेखर ले बारिश पानी के मारे कहूँ जाए ल नइ भाय। कका ससुर घर के नेवता हे छट्ठी के, अउ यहाँ पानी बादर में काला जाबे या? त हव या, उहिच तो हाल हवे। ए, काली मुड़ी ल धो परे हों या, रोगहा मांग ह फूटबे नइ करत हे। मांग ह नइ फूटत हे? हव या, देख ना, मांग नइ फूटत हे। त मैं फोर दंव का? हव बहिनी, फोर दे ना या, बाल ल धोबे तहन मांग नइ फूटे। ए, देख ना, फूटबे नइ करत हे। दाई वो, मर गेंव दाई वो। हत रे दुखाही, तोर रोना ल पारों रे, मोर मुड़ी ल फोर देस रे। तहीं त कहेस या, मुड़ी ल फोर दे कहिके, त मैं मुड़ी ल फोर देंव। अरे, मैं मांग फोड़े बर कहे रहेंव, मुड़ी ल फोड़ नइ कहे रहेंव। तोर खटिया रेंगाव रे दुखाही नइ तो, मोर मरना कुछ तसरा नकटी नइ तो। मैं जानबूझ के थोड़ी न करे हों रे, तैं कहेस त मैं करे हों। देख अपन आँखी ले, मोर मुड़ी ल फोर देस, हाँ? देखा, देखा, चल, का बताओं भगवान, ए दाई वो, मोर मुड़ी फोड़ दिस। कचरा बहिनी, सॉरी यार। फोड़ दिस नकटिया, अउ सॉरी बहिनी, सॉरी कचरा। धोखा हो गे रे बहिनी, कइसे करबे? ए दाई, मैं दे, मैं मालिश कर देथों, हाँ? मुड़ी फोड़ दिस मोर वो। मालिश कर देथों। कचरा दीदी। हाँ? ओए होए। ते कोन हस वो? मैं हा तुंहर नवा परोसिन हरों। आई, परोसिन हरस? हव, मोर आदमी के ना अभी इहिंचे ट्रांसफर होइस हे, त मैं हा कथों मेल मिलाप कर लिया जाए पड़ोस मन से कहिके आ हों तुंहर घर। आ बहिनी आ, बइठ वो। हव। ले, ये ले धर। मैं हा कचरा हरों, अउ ये हा मोर संगवारी बोदरा हरे। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अउ तोर का नाम हे बहिनी? मोर नाम दीदी, मोर नाम चंपाकली हे, चंपाकली। चंपाकली हे यार नाम ह। दिखत घलो हे चंपाकली हे। बने करे बहिनी। आई कचरा दीदी, त तुमन कोन कोन रथो? के झन परिवार हे? आई हमन ला कहेस वो? हाँ। हमन तो बस दुए झन हन या, मैं हों अउ मोर पति। फेर मोर पति भाई एकदम सीधा सादा हे, कोनो नारी परानी ला नजर उठा के नइ देखे मोर आदमी हा। हाँ, बजार गे हे, आतेच होही। कचरा? आई, ओ दे, तोर भांटो हा आगे। हाँ? हाय, भांटो कतना स्मार्ट हे। तोला देखेंव त ये जानेंव सनम। ओए होए। मया होथे ये दीवाना सनम। अब इहाँ ले कहाँ जाए हम, आजा मया बढ़ा ले सनम। ओए होए। तोला देखेंव त ये जानेंव सनम। कंपनी के मैसेज भारी कंझर ताय हो। ए मोबाइल घलो परेशानी ताय। कइसे? हाँ? ते उही मेर खड़े रहिबे कि आबे भीतरी में? हाँ। आई बने करेस बहिनी, बन खाए के बेरा मा हस, खा पी लेबे, तहन जाबे। हाँ। हाँ? ले मैं निकालत हँव खाए बर। चल या, तहूँ खा लेबे बहिनी। चल बहिनी। चल। चल, मार भांटा मुरई रांधे हँव महिमा। हाँ? ओए होए। कतका सुंदर हस वो, तोला देख के मोर मन ना कइसे कइसे लागत हे। ओए होए। एकदम मया आत हे तोर ऊपर कसम से। टार भांटो, एकदम कइसे कइसे गोठियाथस। सही में एकदम मया आत हे। कइसे? तोला भात बासी नइ करे? चल भीतरी में। ए झोला रख वो, खाहूँ। फेर तोला तो पता हे, मैं नहाए बिना खाँव नहीं कहिके। वाह रे, बिना नहाए खाँव नहीं वाले। 15 दिन होगे बहिनी, मोला जाड़ लगत हे, मोला जाड़ लगत हे, मोला जाड़ लगत हे कहिके नहाए नहीं हे। बिना नहाए मोर भात ला रोज के बोजत हे, अउ आज नहा खाहूँ कहत हे। कोनो ला देखथे ना घर मा, तहन अइसने नौटंकी करथे। वाह रे, नहाए बिना खाँव नहीं वाले, चल भीतरी में खाबे। एला का होगे? आई, तोला का होगे बहिनी? कुछु नहीं दीदी, तुंहर अतना भरे पूरे परिवार ला देखत हों नहीं मैं। तुमन कतना खुशी हवो, अउ मोर कहाँ फुटहा किस्मत, ना मोर दाई हे, ना मोर ददा हे, ना भाई हे, ना बहिनी हे, मोर कोनो नहीं हे दीदी। तैं चिंता झन कर बहिनी, तोर कोनो नहीं हे ना, त आज ले हमन तोर बहिनी, मैं हा अउ बोदरा हा, आज ले दूनों झन तोर बहिनी। हाँ बहिनी आन। अउ रही बात तोर भाई नहीं हे कहिके, त तैं चिंता झन कर। ए दे तोर भांटो हे ना, इही ला भाई बना ले। रही, मैं आवत हूँ। जा, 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 जल्दी ला, का लाथस तेला। ए, का करे ल जात हे साले ह? मरवा दिही का मोला? ले, चंपा कली बहिनी, तोर भांटो ला भाई मान के आज ले राखी बांध ले। नहीं, मैं भगवान के सामने कसम खा हूँ, कोनो माई लोगिन ले राखी नहीं बंधवाओं कहिके। अच्छा, वाह रे किरिया खवैया, राखी नहीं बंधवाओं। कइसे राखी नहीं बंधवाबे? अभी राखी बंधवाही। हाथ ला आगू कर, हाथ ला दे, बांध बहिनी राखी, बांध, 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 ले बांध। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। ए दे दाई, अब बने लगिस। चल बहिनी, भात साग खाबो न हमन। चल। पूरा बेइज्जती कर दिस यार। एक बेइज्जती कम रहिस कि वह ओकर सामने बोल दिस कि 15 दिन से नहाए नहीं हस, अउ दूसर में सुंदर लड़की सन मोला राखी बंधवा दिस। हैं? पूरा इज्जत के कचरा कर दिस यार। नामे एकर कचरा हे, का बताबे। कइसे? ते काबर रोवत हस? खुशी के आंसू हे पगली, खुशी के आंसू हे। अच्छा, खुशी के आंसू हे। चल, भात खाबे। चल। नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, आप मन भी अगर हमर मन के अइसने मजेदार वीडियो देखना चाहत हो अउ नया व्यूअर्स हो, ते मन हा तुरते हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू। अउ अपन मया देवत रहू संगवारी हो। जय जोहार। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।